बड़े हस ते मेरे। लेकिन मैं टूरा शंकर हूँ। अरे चुप बे। टूरा शंकर हूँ। ये नान जात ला झपड़ाव कर। अरे दादा, तू गांजा, बीड़ी, सिगरेट, दारू, दारू भट्टी कइसन हे तेला नहीं जाने। हाँ। हवन करा ले साहू के नाम के बोल। अरे, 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 काबर रोथस रे मोर दुलरवा बेटा? बैठ, बैठ। कोई मार दिस बेटा? अरे, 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 काय बात होगे? अरे, मैं तोर बाप बैठे, तोर हर समस्या पूरा कर दूं बेटा। अइसे चुप, चुप, काबर रोवत हस बेटा? वो सारे के, वो टूरी पटात रहे हों गा। आय? टूरी पटात रहे हों, ओकर भाई ह मार दिस मोला। महाराज, छोड़ नहीं तो, कोई लड़की छेड़छाड़ करबे, ते तोर आरती करही त मारही रे, नहीं बोल के। ये रोगहा टूरा का होगे? रात दिन कला था, का होगे? रोगहा नहीं तो है। एक लात मारहूं दाई तोला। मोला मारहूं पीटहूं के नहीं कहे बेटा, का चीज के प्रॉब्लम हे ते? बाप ला बोल ना रे, बाप ला बोल ना रे बेटा। बतात तो हों दाई, वो एक झन टूरी पटात रहे वो, वो साले नहीं पटिस, ओकर भैया आगे बीच में मार दिस मोला दाई। नहीं तो, तोरे टूरी मन ला ते छेड़बे तो तोर आरती उतारही, है, चुम्मा चाटी तोला, है, गारी नहीं का करे तोला? हमर ये रोगहा के अरे, ला कान होला। अरे, कोई लड़की छेड़छाड़ करबे तो तोर आरती लेके क्या हो रे? हैं? एक काम कर बाबू। हाँ। मैं टूरी उरी संग शादी नहीं करंव। अरे। मैं टूरा संग शादी करंव। मर गए रे भगवान, कहाँ कहाँ साले तोला मैं पैदा करके मर गया हूँ। तिही समझावो, तिही समझा। टूरा संग शादी करो। हाँ। टूरी करा बिहाव होथे, टूरा करा नहीं होवे, तो कोन ह ज्ञान दिस रे? ओ तो पटात रहे, नहीं पटिस। अरे, ये वो, सुन ना, अब कइसे करबो? दुखी सुखी कोई कर ले, हाथ में एकर हरदी लगाई देबो हरामखोर के, शादी बर बिहाव कर दे। अरे! ये दाई वो, बेटा। दाई वो, दाई वो, तू कूद दे ना। खुद के तो मार तो बता दे, तो मैं रहे रहते पर बाढ़ के हंसले धनबेरवा। चुप रे, हरामखोर नहीं तो, कूद के कूद बोला तेरी धस नहीं तो। काय वो? हाँ, अरे बेटा, ते बड़े जान हो गेस रे, ते को पीएम किथस रे, तो कहीं लाज शरम लगथे रे बेटा। पहली पीएम ना। अरे, नानपन में सबे झन पीथे, 1 साल ले पीथे, 2 साल ले पीथे थे। अब ते तोर 18 साल उमर हो गे हे, ते पो पीहूं के किथस, तो कहीं लगथे रे। 18 साल के बाद का होथे दादा? शादी बर बिहाव होथे बेटा, एक दूसरा के बंधन में बंधे जाथे। माँ कसम। हाँ, तो तोर कइसनो, सुन, तैं चुपचाप रह ना। ले। सुनत हस जी? बता ना जी। अब कइसे करबो? कोई कर एकर बर बहू वहू ढूंढ लेतेन, शादी बर बिहाव गरीब गुजारे में कर हर देतेन, गरीबहा मरीबहा दिखही तेकर। बाबू, महूं शादी करना। मर गया भगवान। पर ये खला थोन दे रे, तन तोला बिहाव करबो। अरे बेटा, शादी तोर करे बर करबो, ते 18 साल के बाद हो जाबे ना, ओकर बाद में तोर बर बिहाव करबो। अरे चुप बे! यही बात का समझ। अरे सरकार हथकड़ी लगा दी रे, बालकपन में शादी बर बिहाव। पहले तो दाई करे रहे। अरे पहले वो नियम लागू नहीं हो रहिस बेटा, तो शादी बर बिहाव छोटे छोटे में कर दे रहे। अब सरकार अब बंदेज कर दे हे, लड़की के साल 18 साल और लड़का के 20-21 साल। दादा, मैं जवान हो गया तो मोर कर देन तो। बेटा, बहुत अतक कोई कर पड़े हे ते मेरे। लेकिन मैं टूरा शंकर हूँ। अच्छा बे, टूरा शंकर हूँ। ये नान जात ला झपड़ाव कर। अरे दादा, दुनिया टूरी जात संग बिहाव करथे, लड़की संग या कोई टूरा संग करही रे? उल्टा सीधा बात करथस। आज, आज ये करता, आज ये खोज मोर बर। अरे बेटा, बढ़िया चल, एला खाना पीना दे दे, खाना पीना खा पी लेथन, ओकर बाद में फर्स्ट क्लास कोई कर बहू देखे बर जाबो बेटा। ठीक है बाबू। ले चलो, हाँ। ले चल, ए, खाना वाला दाई वो, दाई वो। जा खाना वाला खाबे। ए रोगहा ह आने वाला रिहिस मोर लवर ह, अतना टाइम हो गे, मोर जी किटकिटा गे, कइसे नइ आवत हे? जानू। कांदा तोर बाबू अउ तोर दाई खाही। नइ करंव मैं शादी, मोर घर के मन आन कर शादी करही। का बात? नइ करंव। अब मोर में काबर नइ कराय? नइ करंव। तो मोर मन ला कांदा ल खवाहूं। खवा लेबे, मैं नइ करंव शादी। खवाहूं चे। माँ कसम खा के देखा, तोर आज शादी तोर बाबू ला ना मैं दबा दूं। दबा तो दे, तोर हिम्मत नइ, तोला मैं दबा दूं। कइसे? दबा के देखा। देखा। सुन ना, मोर मौसी दाई हे ना, तोला कच्चा चबा दिही। तोर मौसी दाई ला मैं, माँ कसम मैं कच्चा चबा दूं, अइसे, अइसे। सुन ना, एक बार आ मोर घर मा, तोर औकात हे ता। आके बता दो, माँ कसम आके बता दो। आके बता। हाँ, तोर मौसी दाई निपटा दूं मैं। ठीक हे, आके बता। आत हंव। देख लूँ तोर मौसी दाई ला, देख लूँ तोर मौसी दाई ला। हाँ, ठीक है, चल आ। देख लूँ। ठीक है। ए टूरी हा रांधतिस गढ़तिस त मोला रांधे ल कहिथे। अपन हा मोबाइल ला धर के घूमत हेवय एती तेती। मम्मी, दे ना 1 रुपया पैसा। चल दे, हाँ। काय बड़ी बड़ी करथस रे चुटिया? टूरी हा अतेक जन बाढ़ गे हे, बिहाव कर लेन त ते किथत घूमत हे। बड़बीड़ बड़बीड़ नहीं कर, हाँ। टूरी हा बाढ़ गे हे, बिहाव ला कर देतेस त। अब करहूँ वो, कोनो मेर के सगा ह आही त करहूँ ती चुटिया, का करबे, कोनो मेर के सगे नहीं आवत हे, मैं कैसे कर डरव? ओ हा, दू दू तीन तीन झन बॉयफ्रेंड ला धर के घूमत हेवय। हाँ? सही बोले जा, तैं नहीं रखे रहोगे उसने, हैं? हैं? हाँ, मैं बोकरा ढाक रहा हूँ, मैं का जानूँ रे भाई, एती ओती करत ही तैं नहीं जाने, नहीं करे चुटिया, मोर बेटी हे वो। अब होही हाँ। का? नहीं, नहीं करे। अब पुट्ठा पहिन ले पहिरा, मैं बाबा निकल के जोतनदार साहू जी है। हैं? वैसना नहीं करे। कैसे करबे चुटिया, जवान बेटी है, पहिरा तोड़ा बाबू, बाबू, देन 500 रुपया देन गो, 500 रुपया देन। 500 रुपया देवा? हाँ, दे दे, जा। घरे पैसा है, जा, दे दे। निकाल के दे दे, जा। देन गो, देना। नहीं, दी नहीं, ये बोला था, थोड़ा हाँ, चल देवाबे, चल। जा, जा, दे दे, दे दे, दे दे, जा, दे दे, 500 रुपया दे। देख तो टूरा का तैयार हो हे। अरे, नहीं लगा, मोर बेटी है। बाबा जी एकर बर बिहाव करबो। हैं? एकर बर बिहाव करबो। अब कोनो सगा ही तभे करबो चुटिया, अरे, कैसे कर लेबे? हैं? मोर बेटी बर बेटा खोजे थोड़े जाहूँ मैं। हैं? नहीं जा सकत इतना। कतेक रिश्ता हे करबे ता? हैं? कतेक रिश्ता हे करबे ता? त कोनो मेर ले आही तभे तो। हैं? गाँव के बताबे तभे तो। बताथंव वो, कोनो मेर बइठंव उठंव चुटिया, काय करबे? हैं? अब कोनो लाही भाई सगा तभे देखाबे ला बेटी ला। हैं? नहीं लाही, काला देखाबे? कोनो मेर के सगा उगा आही त करबो चुटिया, देखा तो बाबू, ये का बोलत हे, शादी करबो, शादी करबो बोलत हे। हाँ, हाँ, करबो बेटी। कैसे करबे? मोर पसंद के करबे। देखत हस, देखत हस, का कहत तेला? मोर पसंद के करबे त मैं करहूँ, ऐसे नहीं करंव मैं। त तोर पसंद के लइका थोड़ा देखे लगही रे बेटी। हाँ, देखबे, लेकिन मैं अपन पसंद के करहूँ, तुम्हार पसंद के नहीं करंव। ऐसे का? हाँ। बन जाई का चुटिया? मैं का जानंव, तैं जानबे, तैं मौसी दाई हे, मौसी दाई देख कैसे करत हेवय। हाँ, ओए तो मैं नहीं करे। मैं नहीं करत, नहीं। बुगाला बर, बुगाला बर करथे। तैं नहीं रहस त मोर कतना कन गारी देथे, तैं का जानबे? हाँ, त इसने करथे चुटिया। नहीं करे बाबू, तैं नहीं रहस त मोर कतना ताना मारथे तेन हा। अब कोनो मेर के सगा पहुना आही करबो चुटिया, ले चल घर डहर चला। हाँ। चल बेटी, तहूँ आबे। रोगहा मोर लवर, उही ला चैलेंज दे हंव, उही हा आ जतिस त का हो जतिस? अब ऐसे मोर गुस्सा नहीं चढ़ी, बाबू। आने सारा बेटा। अरे, ते काबर चाव, चाव, चाव करत हस रे? अरे, तोर बर लड़की देखे बर जाबो। त कतका टाइम जाबे? अरे, त इही पहिन के जाबे रे। खाए साड़ू है नहीं, 1000 तो दूंगा मिली तझा टाइम पे। अरे। मम्मी, देखो इसमें क्या दिक्कत है तेरे? कुछ दिक्कत नहीं है रे रोगहा, एकदम बढ़िया दिखत हे, चुक चुक ले। डैडी, सलमान खान कस दिख रहा हूँ मैं? सलमान खान भी फेल हे बेटा तोर से। हाँ। अरे, इसने जाबे ना? दुनिया जलता है मेरे से बाबू। अरे चुपचाप रह रे, चल बहू देखे बर चल, चल, चल तो बस। सोल डाले नान बे। एकदम सोल डबाले लाहूँ। माँ कसम, सेकंड हैंड ला नान दे सकता है मोर बाप। अरे चल रे बेटा, तो बस सोल डबाले लाहूँ रे, निपोर के। चल जल्दी जल्दी चल ना रे। बाबू। आए? सुन ना गा, रुक तो। काय रे? माँ कसम तरिया एक नंबर दिखत हे। चल ना गा, वहाँ पड़े पड़े खोखसी होही, झोल लेथन थोड़ा। अरे हरामखोर नी तो कमीना, अरे तोर बर लड़की देखे बर जाके तैयार होके लड़की देखे बर जाथन, अउ ते मछरी झोल लेथन किथे, तोर बुद्धि कहाँ गे रे? वो दिमाग खराब कर के कैंसिल करा दूँ। बाबू, सोल ना टूटी चाहिए, चल, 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 चल। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना, आत हूँ भाई, आत हूँ, आत हूँ। जयराम गा। जयराम भैया, जयराम। जयराम भैया। अरे, कोन हे गा? अरे मोर बड़े टूरा इही त आय गा। अच्छा, वो फोन लगाए ते एकरे बारे का? हाँ, हाँ। अरे वो सामने घर हरा गा। ये वो वो दे, वो दे पोताय का दिखत, वो दे नीला नीला। अच्छा, अच्छा। हाँ, उही घर हरा, उही हवा झन। लड़की हवे? अबे दूर जा रे। कैसे लगे रे रोगहा नहीं तो? त हमरे कास्ट के का जी? तोरे कास्ट हरे तभे तो बताए हों गा। लेकिन दे दी भाई। दे दी, बिल्कुल, बिल्कुल। अउ लड़की कैसे, अब ते जानत सुनत हस पारा मोहल्ला के आदत आचरण कैसे नोनी का? एकदम, एकदम फर्स्ट क्लास गा। आय? कुछ नहीं लगा, एकदम जोरदार है। तुम्हार घर बर, एकर बर एक नंबर पगली। ऐसे का? हाँ, ले, एकदम। ले चल, ठीक है भैया, ले चल, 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 चल। जमाना साले हो। ओ टूरी ह कि 10 झन वाले हरे, मैं ह पटाहां के नहीं पटी। जाओ ले तो लड़वा झगड़ा बर, साले हो। ए, इही गलत बताइस हे। चलाओ नीचे आओ, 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 आओ। चलाए। अब कोनो मेर के सगा उगा आतिस त चुचुचा बेटी बाढ़े बेटी हे, बिहाव कर देते, है नहीं? सही कहा था। हाँ, बाढ़े कोनो मेर के कनवा खोरवा देती, कर देते हैं जैसे बनती तैसे, गरीब आदमी है नहीं, तो कोनो आबो नहीं करत है। काय करबे, जन तीन चार जगह ऐसे गोठियाए गोठियाए बर बस्ती में, हाँ, अब कोनो नहीं आवत हे भाई। का करबे, करम फट गे साले हमर, आती त कर देते चुचुटिया, त जय सिया राम जय जी। सिया राम, जय सिया राम। खुश रहो बाबू, खुश रहो, खुश रहो, बढ़िया रहो। बैठा, बैठा। बैठ, बैठ रे बाबू, बैठ। हाँ, बैठ, बैठ। अउ सब बने बने जी? हाँ, सब बढ़िया। कोन गाँव रहिथव काय? भाई के बाबू? आय? इही मोर डौकी। ओ मोरे बाबू, मोरे। ऐसे? आज नोनी तीर में बैठ। तो मोर डौकी कहाँ है? अरे, दम तो धर रे। हाँ, बैठ ना भाई, बैठ ना, बैठ ना। ए, हमन है, हाँ। ए, पथरिया ला हन। हमन ला पूछे जी, कोन गाँव ला हो हाँ, के? हाँ, हाँ, हाँ। भाई गे तो थाना पथरिया से आन भाई। हाँ, अच्छा, ठीक है। सवेरे कुन के निकले हन। हाँ। हाँ। अब्बड़ बेर में पहुँचे था। अब ये दे मोर लड़का हे गा। हाँ, ये। हाँ। बड़ी बढ़िया दिखत अब लड़का। कोई रास्ता में बताइस, इकर घर लड़की हबे कहिके बताइस हे। हाँ, हाँ। त हमन हा कैसनो करके अब शादी बर बिहाव कर देबो करके हाँ, हाँ। लड़की देखे बर ए आ रे भाई। भाई, महूँ करना है। अरे रुक, वो देखे बर नहीं आए, मैं आए। नहीं, ठीक है बाबू, ठीक है। चुप तो रह रे, मोर दिमाग खराब हो जाही। ले। बड़े कोन हे? बड़े? गार्जियन कोन हे? गार्जियन? हाँ? का गार्जियन? मर गए। दे रोगहा केती ले घर। अरे, रिश्ता ल बांधत हों रे, रिश्ता ल बांधत हों। हाँ। ले भाई, ले नोनी ल बला। ले नोनी ल बला लो भाई, हाँ, हाँ। ए, तू दूसरा जा, नोनी ल बला तो। सगा मन आए हुए, चाय पानी, नाश्ता पानी लाही। बाबू। आय? इही हर आय गा। का रे? अरे रोगहा, उही हरे, उही हर, झपा जा। तो बर टूरी देखान ते कुतिया के ऊपर झपा करत हे, रोगहा का तरह। टूरी ह निकलबे नहीं करत, मोर टेंशन नहीं बाढ़ही। आही बाबू। आवत होही, आही, आही। शांत। शांत बैठे। ले, जल्दी से आवाज लगा तो। ले, आज बला चुचुटिया। नाना था। हाँ, हाँ, ला, ला, लइका ला। हाँ। ये तो माँ कसम सनान हे रे। अबे, कैंसिल हो जाएगी। बैठ, बैठ। हाय रे, हाय रे, ए मोर पगली, सुन मोर। अरे, बाबू। अरे बैठ तो सही रे। बैठ, बैठ। बातचीत, हाँ। बातचीत लत करन दे। हाँ, ले। अभी लइका हरेगा। लइका तो हमला देखेन त बने लगत हे भाई। बने तो हवय। अब ये आपे मन ऊपर में हे, अब मोला कह दे 16 आना हे। नहीं, लइका ह ठीक लगत हे मोला। हाँ। है नहीं? त सुनो जी। ओए। ए टूरी ह कइसे टूरा असन कपड़ा पहिने हे? अरे आजकल के फैशन हे वो, फैशन हे। फैशन हे? ता छोटे लगे न बड़े लगे, जींस, टॉप, अड्डा चड्डा दुनिया धर दे। हमरो टूरा हे त सलवार सूट पहिने हे। बने कहा। अब बहू हो या जींस टॉप पहिने हे, वो गलत थोड़े हे, ये फैशन हे, वो फैशन हे। ले सुनाओ भाई। अब आप मन के खेत खार काय कइसे, लइका काय करथे? खेत खार ला पूछे? हाँ। 9 एकड़ कम 10 एकड़ हे खेत। हाँ। 9 एकड़ कम 10 एकड़ हे खेत, हाँ। हाँ, ठीक है। अब ये लइका काय करथे? ये प्लांट में मैनेजर हे। प्लांट में? हाँ। वो डलाव वाले प्लांट, हाँ। वो ट्रैक्टर वैक्टर में भर के नहीं जाते थे, सेप्टिक वेप्टिक, हाँ, हाँ, टंकी खाली करे बर, हाँ। तेकर हेड मैनेजर ही। Head manager. हाँ। तनखा बताए लगे त नहीं बताए लगे? नहीं, बता दहा। 1.5 करोड़। 1.5 करोड़। सालाना के। हाँ, सालाना के। खाए पिए 1.5 करोड़ बच जाथे। पी खा के। पी खा के, मतलब खाना पीना खा पी भाई। हाँ। दारू वारू हाथ नहीं लगाए। नहीं, दारू गांजा, बीड़ी, सिगरेट, गांजा, बीड़ी, सिगरेट पीबे ना, हाँ। कोई बीड़ी कट्टा ल देख देथे नहीं, चक्कर खा गिर जाथे। 16। वो तमाकू बता सकते हैं हिसाब से मैं बोला था भाई। तमाकू, गांजा, बीड़ी, सिगरेट, दारू, दारू भट्टी कइसन हे तेला नहीं जाने। हाँ, वो चोरी लुका पी लेथे ते अलग बात हे, हाँ। लेकिन पाँच नहीं जाने का, टूरी में थोड़ा कुछ ध्यान देबे मोला। भेजबो, समय टाइम हे रे। रुक ना, जाबे ना। रुक ना भाई, बातचीत चलत हे अभी। हाँ, ले, अउ कहीं पूछना हे? अब अउ का पूछूं साहेब? आप मन ला पसंद वसंद आ गे हे? नहीं, मोर हिसाब से लइका ठीक लगत हवय। हाँ, अब डायरेक्ट तो लड़की एकरे संग शादी करूँ कहिके बोल बाल नहीं सके। हाँ, हाँ, पूछे लगेगा। 2 मिनट के समय लड़का से थोड़ा आपस में बातचीत, हाँ। कोठार बियारा ढंग कर लेती, ते बने बन जाती। अब ले न जान भाई, कर ली। अब आजकल के नियम में चलत हवय। अइसे का? हाँ। ए, त बुला दे, थोड़ा चल देती, हाँ, बारी ए, नोनी ल बला चुरचुटिया। हाँ, तो वो। हाँ, बला भाई। पसंद आइस ना? अब मोला अब लइका मन ह जानी भाई, लइका मन के मन। बुला ना जल्दी का। ले बला ना लइका। अच्छा, खड़ा हो जा रे, खड़ा हो जा। हाँ। ए दे, बने देख ले बेटा। हाँ, बातचीत कर ले बाबू। देख ले बाबू। देख ले इसमें, हाँ। देख ले भाई, बाद में कोई लफड़ा वाली चीज नहीं आना चाहिए। ठीक है। अब तोरे मन के मन पसंद। लड़की पसंद है ना? झम है। झम है ना? हाँ। ले, हमरो डहर ले मन सुन ना बाबू। ओए। ये आप मन के अशुभ नाम, शुभ नाम का है? बाबू। ओए। रुक। बबली साहू। रुक, रुक, रुक। डौकी मोरे झन तोरी। भैया। तोर बारे। हाँ, बस तो फिर। क्या नाम है आपका? बबली। बबली। ठीक, बबली। तभे बबला आगे है। अबे, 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 चिक्की। अबे। का चढ़त है? पाछू से लगाए बर है का रे? नहीं बे, पपीता तोड़े आ। पपीता? अच्छा। साले, ते पपीता खातिर जबे का, तो डौकी लान है, कोई बिहाव करे बर आए हवय। माँ कसम बबली ला रे। अबे बबली लोग खुद बबली का दिखत हे तो टूरा साले तेकरे बर बिहाव करे बर। माँ कसम मैं तोड़वा भाई, मैं जल्दी जा ना। हाँ, जा, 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 जल्दी, जल्दी। मैं है ना, ओकर दादा घर धनिया बो दूँ, माँ कसम से करवा दी बबली के शादी ता। कइसे, कतका पढ़े तू इसे? मैं हाँ, काले। साले टूरी राशि के। कइसे बबली? मोला छोड़ के आंसू बिहाव करत हस? तोर पापा मन ता उसने करत हे भाई। कहाँ तोर पापा, मोला बता तो। अरे, तैं का करी है आज रे बाबू? तैं का कर रहा है? मोर बेटी म मया करथँव। हैं? साले टड़का तो शादी करवा दे। तो तैं का मया करते हो ना रे? अरे मोर बेटी हो। रुक, हैं? रुक, रुक, अभी बतात हँव। हाँ। ए देख, ए दोनों के फोटो देख, ए दे बाबू, देख। एला मैं मया करथँव, ए मोला मया करथे, देख ए फोटो ला। हाँ, हाँ। ए देख ना, देख, देख, देख। तैं मया करथस? हमन ना। तोला एकरे बर मैं पढ़ा लिखा भेजत रहेंव। हैं? कइसे? मारहूँ चप्पल मना। ठीक नहीं पड़ी, माँ कसम मार के हैं? मोर बबली ला। अरे मोर बेटी मारो चाहे कुछ करो। मार के बता, माँ कसम हैं? मार के बता। मार दूँ मैं। नहीं बाबू, मैं एकरे बर जाहूँ। अब मोर बिहाव कर बे बेटी। बाबू, हाँ? मोर का होई? गए भाई पानी में। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूल फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।